अर्रहियो कमरिल चिकावेलू कब्बे के लागल हमर त पूरा अर्रहियो खा जालू हो भैंस गरम भइल बिया का जोता अर्रहियो के करा करतला और हो हां के करा के और हु कइले ह 3 हाली कइला ह तवन ठीक लागल बा कि कइले हे त दिक्कत जी कहि के करा कइले ह ए जे गोरु भैंस केहू त लौकत नहीं के करा के तू और हु कइले ह ई बता हितरे जब लटका लेलू न है दुगो है बरवा हेतरे आ जाला मुहा पे जा उठा प हम सोचे नहीं कि तार कपार में के बाल बनो रहती तो ओठ पर सटे के मिली बेटा तहरा लेखा हमर भातार नहीं के कि ओठ पर सटे के सपना देखत रा छोड़ दो हैं के करा के छोड़ दी तार के मुंह देखले बड़े ना तो राख हमरो के राख भतरी समझले बड़ा भतरी समझले बड़ा हैं आज के बाद छेड़ देला तार गान में खूंटा ठोक दे हम बता तनी ना कोनो बात नहीं खे खिसियालू तो एकदम बम लागेलू अरे देखो तोर लाज नहीं करे इतना मरा गए तोर लाज नहीं खे एगो बात बताई लाज गेल प्याज के खेत में अब भुला जा के हम का बोले एकदम घटिए हवे कार जब देखे नहीं सुना ना एकदम है दिल एकदम अस्थिर हो जाता थूक दे मुहा पर मांग में सिंदूरा गले में मंगलसूत्र नहीं खेलो को शादी सुधा नहीं खेलो को लाइसेंस हथियार भी चोरी हो जाला डार्लिंग हई दो गलवा डार्लिंग कैसे करस रे तोरा घर में के लागत हमर मेहरारू हमरा केतनो मारी कोनो दिक्कत नहीं कहां तोर मेहरारू जे बिया हम समझता नहीं तू समझ चाहे ना ए दो गलवा मेहरारू का घर रे बिया लेकिन लाज नहीं खे छेड़े तारा लाज नहीं खे छुछुंदर दो गला बताव आपन मेहरारू से कौन मर्द के प्यार होला ना मर्द के जात सच होले छुछुनर आ अपन मेहर हो के केतनो भी सुंदर बाकी दोसरा के कोठी दो गाला मर्द से मेहरी लड़बे करी तब हतार मजा मार लो चिमनिया पर जाके बाड़ी से ए नाती दू गो लइका बन से गो 10 साल के गो 9 साल के रे नाती कोनो दिक्कत नहीं खे 18 साल के रहस तू केकरा घर के आवे तोरा के अच्छा से चिन्हतनी शोभनाथ प्रभु दो वाला आइहा पीछा वाले आइहा सारा कहीं का ये तना बात बोलनी इतना लात मुका खोइनी हम सोचनी कि तनिको सह की हमारे कहूँ दिल के बात सुन ली हित अगे एकदम खड़जंग न मेहरारू बिया ठीक है सारा कहे न सर ये मर दे खाली ताकला पर कहले कि अखिया फोड़ दे बाकी हम पीछे नहीं खी हटे वाला भले पिटात पिटात सारा देही पर घाटा कबर जाइया गाली पर बाकी पीछा ना छोड़ब पता ना हमारा में कौन ऐसा कमी बकुआ के हमारा पर कबू तकबे ना करे ना है इतना सुगर बानी गोर बानी इतना लिपस्टिक मारी ना काजर मारी ना उनकरे खाती ना लेकिन हमार भतार बाड़े पता ना कौन का को देले बिया ना आज तक से उनकर हम प्यारे ना पईनी रवि वो तो ही ना हऊ हां रउआ के कर प्यार पावे के बा अब रउआ से हम का बताई बोली काहे खाती है नी हां के कर प्यार तारा के ना मिलेला अब देखी रवा कोई से कह भतार के जी का करी हम तो परेशान हो गइल बानी वहां से भतार के प्यार कहां से मिली भतार कहीं और मुंह मारता था का का यो कहते नी जी रउआ आई हमार उम्र देखत रू हां दू गोला के से बड़े बड़े खेत वाले आवत रहनी हां प्याज कबार के हमार प्याज कोड़ात रहल तार भतार 4 दिन से पीछे लागल बा ओए आई लव यू जानू पागल आइल बानी का रउआ हमरा के त भाव देबे ना करना और रउआ के कैसे भाव वे दे तो गलतफहमी बा अपन भतार अपन मेरे के भाव न खास देखत आ दूसरा भी जाके मुंह मारता सोचे वो हमार छिनार हमार भी देखो मोटका बा अरे दादा हम उहे तो सोची कि इतना शौक सिंगार हम करी ना लेकिन ई चिकिया हमरा तरफ ना ताके ना और जाके छिनराई कर नहीं तना ना मार मरनी हम मुंह मुंह दिलाते मुंह के इतना मरनी है थूकनी है तब वो कहता कि आई लव यू डार्लिंग हमके घाव नहीं चला दिखाओ तनी चलो जे का विश्वास नहीं चलो तू खाली घूंघट क के आ तू चलिया कही हो कि ए जी हमरा से प्यार करना देख ले तू का कहता तनी चली तो हमहु देखिए ले तनी चल अपना घटिया बा इतना घटिया ए देखी
हम जान देब न तब रुआ गाड़ी दे हम ऐसे गाड़ी मत दी हमके बर्दाश्त नहीं के हो ओइसने कुल मर देखो हमरा को अपन भणुआ के गरिया के अस भणुआ गरिया ना को मर्द के गाड़ी ना दे जले मर माई ये सिखैले भी मरद रही तब ना हिंजड़ा रही त काहे ना क्या हम कहीं कुछ बुझाते नहीं खे सारवा ये कहूँ चुज्जा एने से नहीं खस जाता ना आवत बुझाता कि रुडे बैठे के परी क्या के हो भाई काहे काका पा लगी अरे खुश रह बिया अरे कहा तोहरा तरह मार दी लुक तुरंत कुड़ुक जीवो सारे इतना हड़काम ले था लुक मार दे दिन भर में रही ना लुकिए में सहन शक्ति बारे पतो ऐसे मंगा के सिरफल पिया के रोज सतुआ पे ना सिरफर का आजकल सिरफर मिला था महंगा हो गया भाई तेरा पेड़ पौधा का बस पतोहिया के नीबुआ गार के पानी में अच्छी तारा माई के नीबुआ गाड़ के आ घोर के या ये तारा घटा घटा पियम ना कि जवान तार से वही सब ना क्या बात है रे अबे पतो धोती उठा के तेल लगावे लागो तो हाँ पतोहिया तन के और ऊपर चढ़ा दे हाथ ठीक दवा बहुत दर्द हटे उना के मैं दर्द भाग जाई तो के ना दबाओ चाहे ए ना दबाला पतो माइयो के भेज दिया पतो रखना ना बड़खी हाँ हाँ मैं भेड़ुआ बानी तू सारा अच्छा हवा ना दिमाग खराब रहते तो जानते हवे सारा कहीं का मिजाज हमार गड़बड़ा देले आओ बैठा हट तोर भाई के आओ आओ हो बाबा ले ला पतोहिया के दे दिया हो आओ त इहो बुढ़ावा एकदम रेंगत रहेला तौले हे कोना तौले हो कोना सारा बाबू जइबे ना करेला अरे कुरा में आओ कुरा में मेरा ये रे अब कनिया के है रास्ता रोडा पर निकल जाई का रउआ से कनी हे बैठबू ना ई वाला रोडवा रोड पर चल का रास्तावा रोड पर हां रोड पर का करे जइबू ओ जेले हमके गाड़ी धके जाए के बा अपना ससुरा ससुर नैहर ससुरा एकर मतलब मर्द कहीं जइबू तके मर्द चाहता मर्दे ना चाहता इका कहता नहीं जैसा कुछ नहीं खे अब ल त नैहर से बिना बुलावल बिना कुछ कइल जाता रे भाई से करम हम ना रवा से बतिया जाता सुना ना कहाँ छी नतिया के बेटा दोगला सच्ची में देखा का करबू हमार मेहरारू ऐसन बिया न भेलर और मेरा रो बिया अब कह देनी भैया के अच्छा भैया अबे हमार बिया नहीं नतिया दोगला को तो भैया के बिया करे जा हां रवा कुंवार है का हाँ अबे शादी नहीं के भइल देखी वैसे भी हमारो भतार प्यार ना करेला कनी हां हां देबू नंबर चाहिए देखलू ना का हो भौजी कहो भौजी नंबर चाहिए अरे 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 चाची भौजी है क्या है हे ने आ जा न तू त का कहले ह का त के कहले है ना बियाह ने के भइल हम जात रही तू ही आई रे मजाक करत रही तू ही हई मजाक करत रही आ तना दिन हो गइल बा बियाह कइले आज तक से तू हमरा के पूछला ना कि तू कैसन लागत है कैसन बाड़ी ऐसन मेहरारू के छोड़ के हमारे दूसरे दिन तक सकिनी ना तो कहला बा हमरा का कहले ह हम माने चिन्हत नहीं कि हई साड़ी हम किन ले हई कुल हई हां के दूर अच्छा चढ़ दे नोचले तो काहे ना धके छील देनी कपड़ा हुई घर माने एगो मेहरारू के सोझा भातार माराता बाकी देखत है आंख से बर्दाश्त भतार हिंजड़ा बन के घूमी त का होखी मरइबे ना करी मर बता मारी ना बताओ तो काम में पेट्रोल डाल के मार दी मारी अरे फूकब घर में ले जाके बंद करके फूकब मुआ दिए मुआ दी लड़का पे कहां से एकर चोच कहीं और लड़ता था लड़ा तो अब हम विश्वास करल हमके विश्वास ना उतरल लेकिन इ नतिया के दड़ी बोकवा के लड़ा त चोच चार दे माने एकदम तू कराई में कहिए देहलु ना कराई छेड़ चीर दी चीरिए दी अब छेड़ी है आया पीछे आया का करत तो कैसे छेड़ले तू कैसे छेड़ले ओकरा के बात सुन रे का सुनी अब रोज झगड़ा करबू हमरा हाँ। से जानता रो हम जान बुझ के ओकरा से कहूं कि जा आईनी हां सुने तो हम देबू कनी देबू हम कनी कि जाके हमर मौगी से कहिया ना ऐसे ऐसे देखिए खूब पड़की गइल हमरा ओरहान देवे खातिर मेरा घर रे आ चल नतिया आज तरह के फूकब घर में चल चल सबकर